नमस्ते प्रणाम। आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस और आज के ई वीडियो में हमने रिव्यू करम सन ऑफ बिहार ऑफिशियल ट्रेलर के जो कि रिलीज़ हो चुकल बा कैप्टन वॉच हिट्स यूट्यूब चैनल पर आज सुबह सुबह। और ट्रेलर में आप लोगन के जलवा देखे कि मेरी खेसारी लाल यादव और मनी भट्टाचार्य जी के। तो कहानी के बात करी तो कहानी बा एगो ऐसा लिखा गया जिनकर पिताजी वकील बाड़े और रोज ओकरा ताना मारेले लेकिन अपने कबो कोर्ट में केस ना जीतेले जैसन कि ट्रेलर में दिखावल गईल बा। लेकिन कुछ ऐसा होला कि जोना कारण उ लड़का के अपन बाबूजी वाला केस लड़े के पड़ेला, यानी कि हीरो जोन बाड़े उ अपन बाबूजी के केस के कंटिन्यू करेले और लड़े ले और जीते ले कि हारे ले। ई तो आप लोगन के फिल्म में देखे के मिली। बात करी लोकेशन के तो लोकेशन ठीक ठाक चुनल गईल बा, उतना खास ना बा। और हमेशा की तरह जैसे कि एगो भोजपुरी फिल्म होला कि ई थोड़ा एक्शन डाल दा, थोड़ा गाना डाल दा, थोड़ा इमोशन डाल दा, सब चीज़ मिला के पूरा सेफ खेले के बाद कुछ नया ट्राई करे के कोशिश बिल्कुल ना कल गई बा। ई फिल्म के ट्रेलर के जोन देख के महसूस भइल बा। जैसे कि वकील के उनकर लुक रहे। आप लोग एगो साउथ के फिल्म जे भाई ना देख लो जाके ज़रूर देखी, एकर नाम बा जय भीम। थोड़ा सा भी मारपीट ना, पूरा तरीका से जैसे कि कानून व्यवस्था दिखावल जाला, जैसे कि नेचुरल एक्टिंग जो होला वो का होला वो आप लोगन के उ फिल्म से समझ आई। लेकिन ई फिल्म के जो ट्रेलर देख के आप लोगन के पता चली कि सब के हु एक्टिंग कर रहा बा, चाहे वो मेन हीरो बा, चाहे वो छोटका हीरो बा, जूनियर आर्टिस्ट बा, सब के रोल में उतना ज़्यादा दम ना बा। ये तरीका से अगर भोजपुरी फिल्म इंडस्ट्री पर काम होई तो भोजपुरी फिल्म इंडस्ट्री आज से 20-30 साल पुराना दौर में ही जीते रही। तो कुछ नया करे के चाहिए। बीच में कुछ प्रयास भइल बा जैसे संघर्ष और हर हर गंगे के टीज़र देखला के बाद लागल बा कि कुछ नया बा, लेकिन ई टीज़र में कुछ भी नया ना लागल बा। वे एक्शन डाल दियल गईल बा रस्सी से टांग के, और एकरा साथे ही गाना भरपूर डालल गईल बा। एगो हीरो पर दूगो हीरोइन छोड़ दिल गईल बा। और ए तरीका से अगर भोजपुरी के उद्धार करे के बा तो ई नामुमकिन बा। बाकी आप लोगन के कैसन लागल ई कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में एगो नया रिव्यू के साथे। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।